मनोज शर्मा जी दू चार गो गीत गा लेला से कहियो ब्यास तू ना होखबा मर तू कथा कह लेलो कथा बाचक होवे लेकिन कथा के गवैया नहीं खो सको ना ना गलती क के गइल बाड़ो। आदरणीय श्रोता समाज रउरा सबके हम सादर प्रणाम करतनी। जिगन हरेक प्रसंग हमार मनोज शर्मा के सुन कर रउरा सब आशीर्वाद देतनी। इहे आस विश्वास लेके आज फिर हम रउरा सब के बीच आइल बनी। इहो फिर दुगोले लेके आ दुगोला में दोसर केहू नहीं खे फिर वह बाड़े चश्मा मनोज शर्मा। मनोज शर्मा जी दू चार गो गीत गा लेला से कहियो ब्यास तू ना होखबा मर ओकर दर्जा अलग बा। ब्यास बने खातिर तहरा लगे सबसे पहले तो तू मर्द तारा जमे पहने के लोग नहीं। राम जी के कथा गावे खातिर आज बोला करलूठ जामा तू कहां से उठा लिए। पुरानिया लोग कहेला सुमंत बाबू पुरानिया लोग कहेला कि भेसे भीख मिलेला। अरे प्रभु श्री रामचंद्र जी के कथा गावे जाता रहो तो तनी प्योर गामछा चाहिए ना हो महाराज तनी लाल कुर्ता चाहिए आ तू मार करलूठ जामा तू कहां से उठा लिया। अरे महाराज तुम के करलूठे से पहले बनी कि लोग नजर ना लागी। अच्छा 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 ना ते को काम करो उनकरा के 10-12 को बोलेरो किनवा दो के मुदई लोग को नजर ना लगी। वो करिए हां महाराज। देखो मनोज शर्मा जी तारा से हमू दू गोला गइले हमरा से तू दू गोला गावेलो लेकिन दू गो गीत गा लेला से ब्यास ना होखबो ना। ब्यास बने खातिर कहानी याद करे के पड़ेला आ कहानी में कैसन कैसन गीत होला ऊ याद करे के पड़ेला। हां महाराज पढ़े खातिर तो कितना मोमबत्ती जरावे के पड़ेला आ पढ़े खातिर कितना मोमबत्ती जरावे के पड़ेला। तो आज के दुगोला में देखो तनी तनी अलग होई। एक पहले कैसेट में जितना तू गौले बड़ा हमरा संगे ऊ गीत आज तारा नइखे गावे के। अगर जे गा दहल तो तार कुर्ता ना फारदनी करिका तो की सुन छैला हमर नाम कॉपिया गीतिया ला उठा लिया सब कॉपिया गीतिया ला तार उठा ले जाके भूजाला सन से बेच दी है आकि लइकवा इनकर बाकी मांग मांग के खई है सन। रामायण के प्रसंग रे लोग हम सुनावतनी। ई प्रसंग उजी सभा माता जानकी राम आ लक्ष्मण के वनवास हो गइल बा। राम पंचवटी में जाके राम लक्ष्मण खूब सुंदर एगो कुटिया बना के आ ओही में राम लक्ष्मण सीता ई तीनों प्राणी यहाँ लोग रहतनी। आ तब तक ले गोस्वामी तुलसीदास जी चौपाई लिखनी कि सुपने खा रावण के बहिनी दुष्ट हृदय दारुण जस अहिनी सुपने खा रावण के बहिनी दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। जब राम आ लक्ष्मण आ सीता माता वो कुटिया में रहे लगनी लोग एक दिन के बात हो कि रावण के बहिन के नाम रहे सुपनेखा। रावण के बहिन के नाम रहे सुपनेखा। एक दिन घूमत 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 जब पंचवटी में गई आ उजी जब राम के लक्ष्मण के चेहरा देखल तो कुछ क्या उ तो राक्षसिन रहे जेगन हमरा के मनोज शर्मा कबो कबो देखे लेनु माने आहट से पुलिस से पहचान जा लगे कि सुन छला हूं तो ये हमरा पर मोहित हो जाले। ये हमरा पर मोहित हो जाले आ इनका पर हम मोहित ना होइले। का है
हम सोचतनी कि अपना घरे हमरा के कहियो बोला के लेके जैते न हाँ तब हम दूसरा जगह मोहित हो जाते। देखो खिसिया तरे कहला फोन हाँ एमे खिसिया कब हो हाँ जी जब तू गोला गावे आले बड़ा तो तू कहब तो हम कहे हाँ हमरो हमू कहतनी को कही हो हाँ हां तनी मन तनी हम तनी चटक पटक बोली ले हाँ तो ओकरा के दिल पर ना ले ला ना। अब एकर मतलब कि हमर मोबाइल नंबर स्विच ऑफ मत कर दी हो हम ना हम तरह घरे कही हाँ महाराज चाहे माने रौरा चाहे नु हाँ मनोज शर्मा भाई चौहबत तबे हम आए मान लो कि हमार सिवान घर हो हाँ तहार गोपालगंज घर हो हाँ तब तू चौहबत तबे नु हम आए हाँ महाराज जेंगन सुपनेखी आ गई हाँ आ गई तो राम लक्ष्मण के जब चेहरा देखल हाँ देना गिर गई गिर गई गिरल ना नु हाँ ऊ का कोलस की राक्षसी अपन भेष जो रहे तन बदल दहलस हाँ आ सुंदर भेष बना लहलस सुंदरी बन गई सुंदरी आ सुंदरी बन गई हाँ आ उस सुंदरी बन के हाँ आ राम जी के लगवा जाती है हाँ जब राम जी के लगे गई राम जी जब देखो नी हाँ तो उहो ताके लगनी हाँ आ उ राम जी से मुस्किया के कहती है कि या हो राजा किया हो राजा अरे आवो ना करे जा में समाजा हो राजा आवो ना करे जा में समाजा आहो राजा हाय देखी दुनिया के मालिक प्रभु श्री रामचंद्र जी से कहतिया बहुत जगह खोजनी मिलल ना दूल्हा हो बहुत जगह खोजनी मिलल ना दूल्हा हो जाके कहतिया कि हाँ दे ई ऊपर वाला बड़ी फुर्सत से हमनी के बनौले बड़े ये संसार में ना तहरा खानी केहू मरद बा ना हमरा खानी केहू औरत बा तो देरी का बा आहो राजा आओ ना करे जा में समाजा आहो राजा आओ ना करे जा में समाजा आहो राजा कहतिया ए सुमंत बाबू निराला जी कहतिया सवली सुरतिया तोहर मोहनी मुरतिया हो सवली सुरतिया तोहर मोहनी मुरतिया हो ए प्रेम से सुनैती हम प्रेमवा के गीतिया हो प्रेम से सुनैती हम प्रेमवा के गीतिया हो आहो राजा तारा लोग काहे छाती फाटता सुपनेखिया कहतिया आहो राजा आओ ना करे जा में समाजा आहो राजा आओ ना करे जा में समाजा आहो राजा लक्ष्मण जी जब देखनी तो चुपचाप खड़ा बन और राम जी से ही कहतिया कि ये संसार में दुनिया के मालिक हमार और राउर जोड़ी एक नंबर बनौले बनी चुन के बनौले बनी तू हमरा से विवाह करो
जब बियाहवा के बतिया सुने ले मनोज शर्मा जी टॉप देना हंस देले उ का है जंतर का है भाई फिर एगो और बियाह करबो का हो पापरी तरह महाराज हाय देखी सुपनेखिया के बतिया सुन के आराम जी मुस्कियातन आ कहतन कि हे सुंदरी हमरा से बियाह करके का फेर में तू पड़ल बड़ू देखो हमरा बगल में हमार सुंदरी है दे बड़ले कहिए के आ तू आ जा कहलार छिवा बतरू कोनो फायदा नहीं खे ई बतिया राम जी ना कहलन लेकिन दुगोला के बात हो हंसी मजाक खातिर कह देतनी आ ऊ भाई पे हम कहतनी तू भाई अपना पे मत तोड़ी हो ना ना सुपनेखिया कल से का कहतनी का कहता रहो तो भगवान राम जी कहनी कि हमार विवाह हो गइल बा आ हमार भाई होते बड़े वो तो कन्हुआ तरे उनकर अभी नहीं खे भइल चल जाओ जी अब राम जी के लागवा से हट गइल आ चल गइल लक्ष्मण जी के लग आ कहती है का हो खैर तो कहा के कोनो बात नहीं खे मेहरारू बाड़ी कोनो बात नहीं खे लेकिन हाँ दे तू उनका से कम नहीं खा उनका से कम तू नहीं खा ना ना हम चाहतनी कि हमार विवाह तोहरे से हो जाई कहले रहे अरे कि देखी देखी मोही जाला अरे मनवा हमार हो अरे सूरतिये में जादू बाटे सूरतिये में सब बा ताको है ने मनोज शर्मा जी अरे कि देखी देखी मोह जाला अरे मनवा हमार हो अरे सूरतिये में जादू बाटे अरे छैला रंगदार हो सूरतिये में जादू बाटे छैला रंगदार हो सूरतिये में जादू बाटे लक्ष्मण जी से कहतिया हमारा से कर तू आज बियाह हो हमारा से कर तू तो आज बियाह हो अगर जे तू हमरा से बियाह ना करब ना तो हो जाई हमार जिंदगी तबाह हो ना तो हो जाई हमार जिंदगी तबाह हो कहतिया ए मन कर धलेती मन करे धलेती भर अकवार हो सूरतिये में जादू बाटे छैला रंगदार हो सूरतिये में जादू बाटे छैला रंगदार हो सूरतिये में जादू बाटे लक्ष्मण जी कहले कि देखो हमरा से बियाह करके तू का करबू उ हमर बड़ भाई होवन उनकर हम छोट भाई हई आ हमरा से बियाह करबू त तेरा दासी बन के रहे के पड़ी जा उनही से कर
लक्ष्मण जी भेजनी राम जी के लगे, राम जी भेजनी लक्ष्मण जी के लगे, लक्ष्मण जी राम जी लक्ष्मण इहे करते करते खिसिया गई। कलस की हाँ दे तू लो दोनों जना होशियार बनते रहलो। जगह ना जी मनोज शर्मा जी होशियार बनते रहे, आज सब होशियारी इनकर ना भूलो तो हमार नाम ना ऐसा न कहानी छन ले बने। फिर अपने होशियार बनते रहलो, ऊ भेजे तरह उनकरा लगे आऊ भेजे तरह उनकरा लगे, बुझाता हम ही पूर्वक बनी का ये इतना समास बजे न से हम जात रही ये काम बा हमार। ये अपन विकराल जब राक्षसी के रूप बनौलो, ओरिजिनल राक्षसी का पर रूप बना के अपना मानवा में सोचलस कि जौन है मौगी भी है नु और राम जी के लगा बा इहे जोर बिया पहले एकरे काम तमाम करे दो तो चहलस कि झपट के सीता जी के मार दी। आ तब तक ले प्रभु राम जी लक्ष्मण जी के इशारा कहनी आ लक्ष्मण जी है तलवार निकाल के ओकर नोकिए काट दले। वो जोरी से गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में चौपाई लिखले बनी कि ना को कान बिनु भई बिकरारा, जनु स्रोत केरु के धारा, नाक कान बिनु भई बिकरारा, नकियो काट दहले आ कोनवो काट दहले आ उ खून बहौते गई कहवा तो ओकर ओही जंगलवा में दुगो औरी भाई रहले सन जौना के सन के नाम रहे खरदूषण। जाके कहतिया कि अपना बहिनी के हो कि अपना बहिनी के लाज ना बचैब तो भाई हो के का करब, हो अपना बहिनी के लाज ना बचैब तो भाई हो के का करब। जाके कॉलेज की भैया ताहरा लोग रहते हमार हई दशा कॉलेज के हो यही जंगल में दूगो तपसी आइल बालो, संग में एगो सुंदर नारी बाड़ी आ उहे जिन दोनों भाई बालो हमारे की दासा कोइले बालो। खरदूषण सेना साज के लेके आई आ लागल राम जी से लड़ाई करे। ए बबुआ तो रनवा में बनवा चले लागल दान दन, कि रनवा में बनवा चले लागल दान दन, तमुरिया के काटी के धरतिया पगिरे लागल, अरे मुड़िया के काटी के धरतिया पगिरे लागल। एने से राम जी बाण मारतनी आ ओने से खरदूषण बाण मारता रे सन। तो राम जी जब बनवा मारी तो जितना बूंद गिरे उतना राक्षस तैयार हो जा सन। तब प्रभु श्री रामचंद्र जी मायावी सन के बात समझ गई नी। अब भगवानो जितना राक्षस रहले सन उतना रूप बना के ओ राक्षस सन से लड़े लगनी। ए बाबू कोही बोले कुकुर कोही बोले लासियार, कहीं बोले नाचिया, कोही बोले कुकुर कोही बोले लासियार, कहीं बोले कुकुर, कहीं बोले नाचिया। अरे चमक के लड़ैया पंचवटी में भइल बाटे, चमक के लड़ैया पंचवटी में भइल बाटे। खरदूषण मरा गइले सन। अब सुख ने खिया सोचलस कि एजी हमर दाल ना गली ना। ध्यान दी हम मनोज शर्मा भाई हमार किसनो छलक लगता हर दाल ना गली ना। जानतर काहे कि अब जस्टे कहनी है छोड़े मुंह लगता भाई हमार सुख गइले।
कौनो बात नहीं खे ना तार भाई हई हम हाँ ओई हो हे माइक में कह दियो कि सुन छैला कहानी हमरा नहीं खे याद तारा के माफ ना कह दनी तो तू कहबे कि सुन छैला के हो हमारा सुपने खिया रोवत अब बिलकत गइल कहवा अपना भाई रावण के लगे कैसे रावण के दरबार में जाके रोरे के कह लगल कि हे भैया ए भैया पंचवटी में तू जना तपसी आइल बालो आ ओ लोग के संगे एगो नारी बाड़ी सोचनी है कि वो नारी के लिया के रोरे से विवाह करा दी लेकिन उ दोनों जना तपसी मिल के हमर नाक कान काट देले बलो है दुर्दशा क देले बलो इतना बतिया जब रावण सुनले सिंहासन पर से खड़ा हो गई आ खड़ा होके आके आ सुपनेखिया से और आगे के कथा पूछे लागल तो सुपनेखिया का बतौलस यही जी हम प्रसंग छोड़तनी अब आगवा एक और तनी जवाब में सुनी हमरा भाई मनोज शर्मा जी से आई श्रोता समाज के प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा अब फिर से दो गोला के एल्बम हमने के भेजले बानी जा एकरा के सुनब प्यार दुलार आशीर्वाद देहब अब अभी अभी सुननी है कि सुन छैला जी चुनौती देता रे चुनौती हमरा के देता रे कि कहानी तरह से गवैबे ना करी हे मर्दवा हो अंडा सिखावे बच्चा के जे चोय चोय मत करो तो कबूतर लेके भाग जाए जी खाली रवा करी का कुर्ते पे ध्यान में पियर का गमछिया पे हो अच्छा ये मर्द हम कहीं जे बिना आंख वाला के ना लौकेला अब तोहरो नहीं खलो कत काहे घर अच्छा रवा सब बताई जो हम कुर्ता पहले बनी फाटल मोइल कुचल करिया बा हां बताई तो हां महाराज भगवान ई मतलब साफा तू पागल ना अरे महाराज महा पागल ब्यास हो गइल बड़ा ए भाई अच्छा करिया होला तो निमन ना होला काहे ना करिया रंग कृष्ण भगवान के रहे हां करिए भगवान राम के रंग रहे हां अरे अतने बिस्कीमती तरह शरीर में आंख बा ओकर पुतली करिए बा आही केस बा तन करिए हो जाता करिया नहीं के होत उजर होता तो लागो तरह करिए से रंगवावे तीन टाइम कोंघी मारे करिए से तरह इतना बोर हो गइल बा बताई ना कदा हमरा बड़ी मोहित हो जाले हां हम ही का पर मोहित हो जाइले आई का तो घरे मोहित हो जाई है आहा देख ये सब हलुक बात ह यह सब हलुक बात ह हां महाराज तू सही हलुक हो गइल बा अब तार उम्र रह नहीं खेगो ना तारा संग के कितना गाछ वृक्ष सूख गइल छ हां ए पर ध्यान दो हां अतनी कथा कहानी सुनो आखिर तो चुनौती देते बड़ा कि इनका से ना होई हां बाकी ये मार दो ये मार दो भाई इनका धक के लिए आइले पहले बताई ना हमरा तू पढ़ल लिखल कलाकार हो आ तू गलती कथा गावता पढ़ल लिखल अनपढ़ से गलती हो जाओ भगवान माफ करी है जनता भी माफ करी है लेकिन तहरा ऐसा पढ़ल लिखल व्यास से गलती होखे तो के माफ करे एऊ ना अच्छा देखो जे कथा कहेला ओकर का नाम हो का कथा वाचक वाचक उ व्यास नहीं खे बन सकत ना व्यास के बनेला के जेकरा कथा के संग संग गावहो के लूर होखे ओकरा के व्यास कहल जाला तो तू कथा कह लेलो कथा वाचक होवे लेकिन कथा के गवैया नहीं खो सकत ना ना ध्यान दो गलती क के गइल बड़ो नाक कान कटा गइल आ सुपनेखिया खरदूषण से आके कहलस आ खरदूषण जाके लड़ाई कइले मारल गइले सुपनेखिया वजह से आइल त डायरेक्टर रावण के लगे चल गइल ना ना पागल होइल बड़ो ओए यारे मदद नहीं ए मारे यहां के साटक के कइले बा वहां के जो रावण लंकेश रहे राजा रहे हां तो राजा के लगे पहुंचे खातिर सबसे पहले केकर लगे पहुंचल जाला केकर लगे मंत्री के लगे पहुंचल जाला हां तो सुपनेखिया मंत्री के लगे ना गइल हां लेकिन मर्द के असली मंत्री की हजन तरह के न जानो ना
बता दी जनबो ना करबो। असली मंत्री रहे मेहरारू मंदोदरी, तब मंदोदरी से जाके कहलस आँख नाक दबले बिया खून गिरता, अब मंदोदरी से जाके कहते कि अरे भाभी हो, अरे तू को पापी आई बड़े जा तपस्वी उहे हमारी हाल कहले बड़े, लेकिन ई बात हम भैया से के तरह कही तो वह मंदोदरी जाके रावण से कहतिया कि ये बलमुआ अरे तहार बहिना, अरे तहार बहिना कहवा नकिया कटोली, तहार बहिना तहार बहिना कहवा नकिया कटोली। तू जाना तारा कुछ खबर बा, राजा बन के बैठल बालो आ तहरा अपना परिवार पर खबर नहीं खे, कमांड नहीं खे। ए पिया मानो तू हमारी कहनावा, ए पिया मानो तू हमारी कहनावा, पता लगावो कौन बात बा सजनवा, हर पता लगावो कौन बात बा सजनवा, हर लागत की कुलवा, हर लागत के कुलवा के नमवा डुबवली, तहार बहिना कहवा नकिया कटवली, तहार बहिना कहवा नकिया कटवली। ई मंदोदरी में बात चलता और रावण में बात चलता, मंदोदरी रावण में बर्ताप होता आ तले नाक दबले सुपनेखिया पहुंचल बिया, अरे भैया हो भैया, आए भैया हो, अरे लक्ष्मणवा नोकले का चलस हो भैया, आए भैया जननी अब जब देखलस बहन के हालत तब पूछलस तो कहे लागल सुपनेखिया कहतिया का कि ए भैया जंगल में दूगो धनुधारी आइल बाड़े, राजकुमार बाड़े आ उनका संग ही एगो मेहरारू बिया, तो हम ई सोच के गइनी हो कि उतना सुंदर नारी वो तपस्वी के लायक नहीं खे, वो तहरा लायक बिया, हम सोचनी है कि तरह से विवाह करा दी, बाकी वो हमार नाक कान काट ले हैं सन। अरे तो लाल हो गइले रे भैया, लाल हो गइले रे बबुआ, लाल हो गइले, आँख लाल लाल खोके क्रोधित भइल रावण कि कौन है वो दुष्ट, उसकी इतनी मजाल जो मेरे बहन के नाक और कानों पे हाथ डाला, मैं अभी सबक सिखाता हूँ। अरे लाल हो गइले रे भैया, लाल हो गइले रे भैया, लाल हो गइले, तो रावण के अखिया क्रोधावा से लाल हो गइले, रावण के अखिया क्रोधावा से लाल हो गइले। क्रोध में तड़पे लगले, क्रोध में तड़पे लगले, अरे देखो अब बेहाल हो गइले, क्रोध में तड़पे लगले, देखो अब बेहाल हो गइले, क्रोधवा से अखिया रावण के लाल हो गइले, क्रोध में तड़पे लगले, देखो अब बेहाल हो गइले। तो रावण कहलस ए बहिना अब बहिन हम सबक सिखाई, अरे अब बहिन हम सबक सिखाई, बहिना अब ही सबक सिखाई, आ कैसन बाणे उ धनुधारी, अरे उनके पता लगाई रे, क्रोधवा से अखिया लाल हो गइले, त क्रोध में तड़पे लगले रावण भइले बेहाल रे, क्रोधवा से अखिया लाल हो गइले।
क्रोध में काटे लगे होइले बेहाल रे रावण के अखिया लाल हो गइले रावण गइल कहां कहावा मारिच के लगे जा हां रावण इहो सुन ले बा ए रावण इहो सुन ले बा कि दूगो भाई हां खर और दूषण आहा ओकनियों के मारल गेल बड़न हां तो रावण जाता मारिच के लगे जाता ए दस मुख गयऊ जहां मरीचा नाई माथ सरथ रत नीचा मारिच के लगे जाके हां अकलश की मामा श्री मामा श्री प्रणाम राय मारिच के जब प्रणाम कैलस तब मारिच सोचे पर मजबूर हो गई हां कि का बात है दादा आज ले प्रणाम ना कोइलो आज नहीं कहियो प्रणाम ना कैलस हां आज ही प्रणाम करता कारण का बा का तब मारिच के मनवा में चिंता समा गइल मारिच के मनवा में शंका समा गइल मारिच के मन में शंका होता कि जरूर कोनो ऐसा बात कही जन माने लायक ना होई मारिच के मनवा में शंका समा गइले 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 शर्मा मनोज आज सभा में सुना गइले शर्मा मनोज आज सभा में सुना गइले उहे कहलस रावण की मामा श्री दूगो तपस्वी अइले हरे जंगल मझारी दूगो तपस्वी अइले जंगल में वो खाली पैरे दूगो तपस्वी अइले जंगल मझारी बाकी हूँ में धनुषधारी ये मामा दूगो तपस्वी अइले जंगल मझारी बाकी हूँ में धनुषधारी ये मामा बस किया मामा तो से कहतानी आज तनी मन हमर बा तो से कहतानी आज तनी मन हमर बा उनका संग बाड़ी उनका संग बाड़ी उनका संग बाड़ी सुंदर एगो नारी बाकी हमें धेनुधारी ये मामा उनका संग बाड़ी सुंदर एगो नारी कि हमें धेनुधारी ये मामा कहलस रावण की मृगा के रूप धारण करो यह रूप के छोड़ दो अब माया के मृगा बन जा सोना के सोना जैसा रंग होके आ तू चल जा आ सीता के अगल बगल घूमी हो मारी दस की ना भगिना ना महाराज ये कदापि नहीं हो सकता वो त्रिलोक के मालिक हैं वो संपूर्ण जगत के पालनहार हैं और उनसे राड़ करना ये हमारी और आपके हित में अच्छा नहीं है रावण कलश की लगला ज्ञान देवे लगला सिखावे किसुन छला हमरा के सिखावत है रावण कलश की लगला सिखावे हमरा के अच्छा ही बताओ कि उनका से तेरा डर बा हमरा हाथ मुंह बताओ ठीक बा तो जय बा कि मुआई बोलो बोला जय बा कि मुआ बा बोला
अब मारिच सोचलस की रे एकरा हाथे मुहला से निमन बा ये काहे ना भगवाने के हाथे मुहल भगवान एकरा हाथे मुहबो तो नरक में जाए के अब भगवान बड़ी है तो मुक्ति हो जाए आहा मेरी गा के रूपवा धइले पंचवटी में गईले मिर्गा के रूप बना के अब पंचवटी में मारी जाता रे आ करत का बड़े किया हो मोरे रामा अखिया हो रे मोरे रामा तो जंगला में घूमे चारू ओर हो मोरे रामा जंगला में घूमे चारू ओर परली घर कररिया सिया जी के परल सिया जी के परल सिया जी के अरे सिया जी के परली घर कररिया जानकी मैया के नजर पड़ल सोना जस मिर्गा पर आ नजर पड़ल तो सोना के मिर्गा देख के विभोर हो गई किया हो मोरे रामा राम जी से कहली करब जोर नुरे रामा किया हो मोरे रामा राम जी से कहली करब जोर नुरे राम जी से कहली करब जोर जानकी मैया का नजर पड़ल कि सोना के मिर्गा घूमता जानकी मैया प्रभु श्री राम के देखाओ तरी आ कहतरी कि हे प्रभु हे प्राणनाथ कारुरा अपना जीवन में हसन मिर्गा देखले बानी भगवान पूछता नहीं कि सीता मने तू कहल का चाहता रू तो सीता मैया कहतरी कि मेरी गवा राजा जी अरे मेरी गवा ई राजा हमके मार के लिया दीना मेरी गवा ए पिया हमके मार के लिया दीना कहली सीता मैया की हे प्रभु ई मिर्गा हमरा बड़ा सुंदर लागता
आई मिर्गा हमरा चाही कोनो हाल में कैसहू चाही हमरा। सीता कहली हाथ जोड़ी ताकि प्रभु हमारा ओरी। सीता कहली हाथ जोड़ी ताकि प्रभु हमारा ओरी। सीता कहली हाथ जोड़ी ताकि प्रभु हमारा ओरी। कहली कि हे प्रभु रौरा से कहीं जोड़ी, अरे रौरा से कहीं जोड़ी हथवा राजा जी हमके मार के लिया दीना। मेरी गवा पिया हमके मार के लिया दीना। मेरी गवा ए पिया हमके मार के लिया दीना। अरे मेरी गवा ए पिया हमके मार के लिया दीना। तब भगवान जानकी मैया के बात मान के मिर्गा के पीछे पीछे दौड़ गई थी। मिर्गा के पीछे पीछे जब दौड़ गई नी, कुटिया से कुछ दूर गईला के बाद मिर्गा मायावी रहे। राम के बाद में चिल्लाए लागल, हाय लक्ष्मण, हाय सीते, हाय लक्ष्मण, हाय सीते। आज जब सीता मैया के कान में आवाज गूंजल तो सीता मैया लक्ष्मण के लगे हाथ जोड़े लगली। आ कहली कि हे लक्ष्मण आप जाकर देखो, शायद आपके भैया पे कोई आपत्ति आन पड़ी है, कोई विपत्ति आन पड़ी है। लक्ष्मण जी कहने की भाभी भैया पर कोनो विपत्ति तो आइए नहीं खा सकत, ये हम अच्छा तरीका से जानता नहीं। काहे भैया पर कोनो आफत नहीं खा सकत। दुनिया के संपूर्ण सुख और दुख ई बनावल भैया के हो, तब भैया पर आफत का आ सकता। लाख समझावत अरन लक्ष्मण जी। लक्ष्मण जी से सीता जी कहली कि हे लक्ष्मण, आज मैं जान चुकी हूँ तुम्हारे मन में खोट है। तुम ये चाहते हो कि तुम्हारे भैया मारे जाएं और तुम मुझे अपना लो, मैं तुम्हारे बस में हो जाऊं। तब लक्ष्मण जी विवश हो गई थी। लक्ष्मण जी विवश होके कुटिया के आगे एगो लक्ष्मण रेखा खींच देनी। कहने की हे भाभी, जब आप कहते हैं तो मैं जा रहा हूँ, लेकिन यह रेखा है और मेरा चेतावनी है, कभी भी किसी भी हाल में इस रेखा के बाहर आपको नहीं आना है। दौड़ गए लक्ष्मण जी। तबले अरे भिक्षुक के रूप धके अरे आईली ओही जा रावण पपिया। अरे भिक्षुक के रूप धके अरे आई गईले रावण पपिया। तो सीता जी से कहे लगले पतिया रे बना, भिक्षुक के रूप धके आही लोही जा रावण पपिया। भिक्षुक के रूप धारण करके कुटिया के आगे आई। माता जानकी अंदर रहली। भिक्षा देहि भिक्षा देहि अरे रटवा लगाए। भिक्षा दे रटवा लगाए।
मनोज आजू गाई के सुनावत बाड़े सुनी श्रोता सभे हम कहीं जीतला शर्मा मनोज आज गाई के सुनावत बाड़े शर्मा मनोज आज गाई के सुनावत बाड़े शर्मा मनोज आज गाई के सुनावत ए बाबुआ भिक्षुक का रूप धारण करके आया के लागल कहे भिक्षाम देहि भिक्षाम देहि ए भैया सीता मैया दुआरी पर से देखो तारी रावण कहता कि हमरा पहले हम भूखाइल बानी हमरा के कुछ खियावो सीता मैया कहली कि हे महाराज रवरा भैया रुकी हम भोजन लेके आवत नहीं अब भोजन लेके अइली डेग निकाले के चहरी तले याद पर गई लक्ष्मण जी के बाद लक्ष्मण रेखा के अंदर ही भोजन रख के कहली कि हे महाराज हमरा देवर के आदेश बा कि हे रेखा से बाहर नहीं जाए के रवरा यदि भोजन कइल चाहता नहीं तो हे भोजन के उठा के कर लिया जाए रावण बैठा रहे कलश की मूर्ख स्त्री तुम्हें अपनी सुंदरता पर घमंड है ये जोगी ये महात्मा एक बार आसन लगा लेता है तो वहां से उठकर खड़ा नहीं होता तुम्हें भोजन कराना है तो बाहर निकल कर दे दे और नहीं तो कह दे मैं इसी तरह चला जाऊंगा लेकिन सुन ले ब्राह्मणों की श्राप खाली नहीं जाती जब श्राप के सुन ली तो थर थर कांपे लगली और श्राप के डर से कि श्राप केहू मिटावेला ना श्राप के डर से भोजन उठौली अब पांव निकलली लक्ष्मण रेखा के बाहर तले भैया तो हाथ धो के लिहलस बैठाई हो पपिया वो विमानवा हाथ धो के लिहलस बैठाई हो पपिया वो विमान में हाथ लेके बैठा लेहलस आ लेके जाए लागल और सीता मैया खतर के बचाओ बचाओ अखिया से छूटेला रोवाई हो पपिया वो विमान में अरे अखिया से छूटेला रोवाई हो पपिया वो विमान में शर्मा जी दिहले सुनाई हो पपिया विमान शर्मा जी दिहले सुनाई हो पपिया विमान देखो कि सुन छैला जी ई रहल तहरा कथा के जवाब आयो आओ फिर एकरा आगे गाओ तब मनोज शर्मा से चैलेंज ठोको।